भारत में जाड़ा के मतलब खाली आरामदायक स्वेटर पहिने आ गरम चाय पिए के ना होला। ई समय बा कुछ कम जानल मानल सुपरफूड के आनंद लेबे के जवन रौरा स्वास्थ्य खातिर बढ़िया होला। चली 5 गो आश्चर्यजनक खाद्य पदार्थन पर नजर डालल जाव जवना के बारे में रौरा शायद कबो ना सुनले होखब। 1 ककड़ी। क्यूकम्बर मेलन ककड़ी में मौजूद एंटीऑक्सीडेंट शरीर के डिटॉक्स करे अवुरी हानिकारक विषाक्त पदार्थ के बाहर निकाले में मदद करेला। ई एगो हल्का अवुरी हेल्दी स्नैक भी है जवन की आपके प्रतिरक्षा प्रणाली के प्राकृतिक रूप से बढ़ावेला। जाड़ा में जब जाड़ा से प्रतिरक्षा प्रणाली कमजोर हो जाला त ककड़ी खइला से आपके शरीर संक्रमण से लड़े खातिर तैयार हो जाला। 2 शतावरी। एस्पेरेगस रेसमोसिस शतावरी के वंडर जड़ी बूटी कहल जाला काहे की एहमे विटामिन ए, सी, आई भरपूर मात्रा में होला। जाड़ा में ई जड़ी बूटी संक्रमण आ मौसमी बीमारी से बचाव में बहुते कारगर होला। एकरा अलावे शतावरी जाड़ा के मौसम में शरीर के हाइड्रेशन अवुरी पाचन के भी समर्थन करेले। 3 अमरंत। राजगिरा अमरांत एगो प्राचीन अनाज है जवना के पूरा सुपरफूड मानल जाला। अमरांत में आयरन, फाइबर, अवुरी मैग्नीशियम के मात्रा बहुत होखेला जवन की दिल के स्वास्थ्य के मदद करेला। जाड़ा के समय ऊर्जा के स्तर के भी बरकरार रखेला जेवना से जाड़ा में सुस्ती दूर हो जाला। 4 सहजान। मोरिंगा। मोरिंगा में विटामिन सी, कैल्शियम, पोटेशियम, अवुरी अमीनो एसिड होखेला जवन की जाड़ा के समय शरीर के बहुत ताकत देवेला। जाड़ा के दौरान नियमित रूप से मोरिंगा के सेवन से आपके प्रतिरक्षा प्रणाली 50% तक मजबूत हो सकता। जाड़ा में एकरा के सूप, चाय, चाहे सलाद में मिला के अधिकतम फायदा उठावल जा सकता। 5 लाल साग। काले जवना के अक्सर अनदेखी कईल जाला। विटामिन ए, सी अवुरी के भरपूर स्रोत है। जाड़ा के इस सुपरफूड के एंटीऑक्सीडेंट गुण पुरान बीमारी जैसे कि दिल के समस्या अवुरी डायबिटीज के खतरा के 15% तक कम कर सकता। काले में फाइबर भरपूर होखेला अवुरी कैलोरी कम होखेला जवन की वजन के प्रबंधन में भी मदद करेला। अगर रवा जाड़ा के स्वस्थ अवुरी पोषक तत्व से भरपूर आहार योजना के तलाश में बानी त लाल साग के एक बेर जरूर आजमाई। जाड़ा के ई कम जानल मानल सुपरफूड रौरा थाली में होखे के चाही। रौरा फोन पर ना ई ना सिर्फ पोषक तत्व से भरपूर होखेला बालुक जाड़ा के महीना में आपके स्वस्थ मजबूत अवुरी ऊर्जावान भी राखेला। का इंतजार बा। एह जाड़ा में एह भारतीय मौसमी खाद्य पदार्थन के अपना आहार में शामिल करी आ अपना शरीर के उ पोषण दी जवना के उ हकदार बा।